भाई हमार भोजपुरी इंडस्ट्री में साउथ लेवल पर मूवी आवता। भाई हो भोजपुरी में अब धमाका ही धमाका होई। जानता रहो हमार भाई केकरू मूवी हो। बस तू लोग वीडियो में शुरू से अंत तक बन रहा जा, बहुत ही मजेदार वीडियो बा हमार भाई। अब भोजपुरी में जे आज तक केहू नहीं के कैले उ करके देखावे ला पड़ा। उ जानता रहो भाई उ के बा भाई अपन हिट मशीन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव हमार भाई साउथ लेवल पर बहुत ही बड़ा मूवी आ रहा बा हमार भाई। अल्लू अर्जुन भी फेल बड़े मूवी के आगे हमारे भाई साउथ के बहुत ही बड़ा लेवल पर मूवी आवता खेसारी लाल यादव के हमारे भाई। जे खेसारी लाल यादव के बहुत लोग बा जे अश्लीलता में घसेटेला, बहुत मतलब बहुत चीज़ में घसेटेला हमारे भाई कि खेसारी लाल यादव बस खाली तो के इतना बड़ा प्रोजेक्ट पर मूवी आवता हमारे भाई साउथ के बहुत ही बड़ा लेवल पर मूवी बा। और ओकर गाना तो भाई हमारे बहुत ही बेहतरीन बा हमारे भाई। बस तू लोग वीडियो में शुरू से अंत तक बन रहा जा। और वो रिश्ते मूवी आवता जो साउथ के बहुत ही बड़ा लेवल पर हमारे भाई हमारे मूवी रिश्ते मूवी आवता। और वो मूवी के बारे में अखिलेश कश्यप मतलब हिट मशीन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के राइट हैंड बोला जे भी बोला हमारे भाई अखिलेश कश्यप मतलब वो गाना के पोस्टर के प्रचार कैले बार हमारे भाई। ठीक बा, मूवी के पोस्टर लॉन्च हो गई बा तो देर कोनो बात के नहीं हमारे भाई मूवी के पोस्टर के देखा रिलीज भइल। सब गाना के आप लोग आशीर्वाद प्यार इतना देनी जाए। तो काल एगो बहुत तगड़ा गाना रिलीज हो रहा बा जौन की अन्नपूर्णा फिल्म से बहुत बढ़िया गाना है। तो बोल क्या आप जानते 100 मिलियन जाएगा। थैंक यू सो मच आप सभी को। आप लोग इतिहास बना दीजिए जैसे टेंगे टेंगे को बनाए। और गाना हिट बा एक गारंटी बा एक आप लोग भरोसा रखी कि गाना बहुत तगड़ा हिट मशीन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के राइट हैंड राइटर जा भी बोला हमार भाई एगो भाईचारा में बहुत निकलो में भाईचारा बा हमार भाई। ठीक बा, तो खेसारी लाल यादव के राइटर अखिलेश कश्यप भैया मतलब ये मूवी के पोस्टर लॉन्च भइल बा हमार भाई। तब प्रचार करत बरन हमार भाई आई बतावत रन भोजपुरी इंडस्ट्री में कि पावर स्टार का चीज़ बन रहे हमार भाई। पावर स्टार के खुलियाम चुनौती देता रहे अखिलेश कश्यप। तो भाई हमार भोजपुरी में आज तक जे केहू नहीं कर पहले वो अब खेसारी लाल यादव करके देखिए हमार भाई। भोजपुरी में साउथ लेवल पर बहुत ही बड़ा प्रोजेक्ट बा हमार भाई मूवी आ रहा बा रिश्ते जाना मूवी के नाम बा रिश्ते। देखला जा गजब के लुक बा हमार भाई खेसारी लाल यादव के जौन पोस्टर आइल बा गजब के लुक बा हमार भाई। तो अखिलेश कश्यप बतैले हैं भोजपुरी में जितना भी दर्शक बारे जा खेसारी लाल यादव के चाहे वाला फैन बारे जा हमार भाई ये वीडियो के ज़्यादा ज़्यादा हमने के शेयर करे के बा और शेयर करके सब लोग के बताए के बा कि भोजपुरी में साउथ लेवल पर खेसारी लाल यादव एगो मूवी निकलने पर जाना मूवी के नाम बा रिश्ते। ओमे गाना तो इतना बेहतरीन बा हमार भाई कि हिंदी गाना बा बहुत ही बेहतरीन बा हमार भाई। तो बस वीडियो के ज़्यादा ज़्यादा तू लोग शेयर कर जा और खेसारी लाल यादव के फैन बड़ा तो चैनल सब्सक्राइब करो और विरोधियन के तो फाड़ के रख देगा हमारे भाई। ठीक बा, खेसारी लाल यादव एगो ट्रेंडिंग स्टार ना है एगो ब्रांड हमारे भाई। तो बस तू लोग वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर कर जा।